आज के व्लॉग की शुरुआत हुई मेरे पापा और इनकी दोतियों के साथ। तो राम राम जी सारया ने। पार्थ आया था मेरे पापा, अर या नु बोली, "नानू पैसे दे दो।" मेरे पापा पैसे देने लग रहा था। फिर इब ठंड का मौसम तो जा ही लिया, मेरी मम्मी नु बोली, "ले इस तरपाल ने भी तार के धर दूँ, आगे सर्दियां में काम आ जाएगा।" धूप में बोदा होने लग रहा। फिर मेरी मम्मी ने उतार दिया था और छोटी मम्मी आड़े खाना बनाने की तैयारी कर रही थी। फिर मैं वहाँ तै उठ कर नै आगे आ गई थी। आगे आके देख्या तो ये बाण भाई खेलन लग रहे, अर यो मेरा बेटा चीकू खान लग रहा था, अर यो छोटू सा देखन लग रहा था। यार इसका नाना इससे बड्डी तै खुआन लग रहा था, नु कह कुछ नहीं खांदी, जमा सुखदी आवे है। अर मन्ने चुपचाप सी वीडियो क्लिप काढ ली इसकी, पापा नु कह, "वीडियो बना ली होगी?" मैं कहा, "हाँ।" बोल्या, "पिटेगी तू।" फिर मैं, शाम का टाइम हो गया था और गुड़िया का बुखार ही नहीं टूट के दे रहा, कई दिन हो गए। फिर मेरी ताई नु बोली, "अक भाई नींबू के पत्ते कूट के मैं सुंघा दे, उसतै आराम हो जाएगा।" फिर मैंने ये सुंघाया, इसका बुखार टूट गया था। फिर मैंने अपने लिए काढ़ा बना लिया था, खांसी बहुत ज़्यादा थी। कुछ इस तरह आराम हो गया, कुछ दवाइयों तै आराम होया। फिर मेरे बेटा सोया था और इसने आदत हो रही है टेडी बियर या फिर अपना यो पैरट लेकर सोने की, तोते ने लेकर सोया जा है। फिर मेरा बेटा उठ गया था तो फिर इनकी लड़ाई बाज रही थी। दोनों जणियां ने डायपर चाहिए थे, या नु कह सारे लूंगी। मैं नु कहूँ थी, "बेटी एक दे दे इसते, या चुप हो जाएगी, इसने भी खेलना है।" या रोण लाग रही, पर इसका दया नहीं है, भाई दे दे, एक बाणे है तेरी, कौन देवा। फिर भी आड़े मेरी मम्मी ने और मेरी भाभी ने और मेरे भाई ने जाने की तैयारी कर दी थी। मेरी भाभी भाई आ रहे थे मामा के तै। फिर मेरी मम्मी ने बोली, "ला मैं भी हांड आऊँगी एक रात, कई दिन हो गए जाए।" फिर मेरी मम्मी भी चली गई। मेरी मम्मी किते भी जावे, इस तरह जमा सहन नहीं होंदा, देख क्यूकर रोण लाग रही है। और छोटी मम्मी पकड़ रही, नु कह, "देख कितनी पाखंडी है, कोई चला जाओ, कती नहीं रोण हटदी, इतनी रोवेगी।" पर थोड़ी देर पाछे हमने तैयारी कर दी थी डॉक्टर के लेके जान की बच्चों ने। मेरे बच्चे बहुत ज़्यादा घुट रहे थे और मेरी तबीयत ज़्यादा ख़राब थी। फिर इसके पापा आ रहे थे मन्ने लेने खातर, मैं कहा, "पहला बच्चे ने दवाई दुआ ल्यावां, फिर चलेंगे।" फिर हम यहाँ आ गए थे पानीपत हॉस्पिटल में, और यो अस्तर हॉस्पिटल है, यहाँ ईवा गर्ग मैम है, बहुत अच्छी मैडम है, और दवाई भी बहुत कम देवे और आराम भी जल्दी हो जाए। वो एडमिट करना भी प्रेफर नहीं करती, बहुत अच्छी मैडम है बिल्कुल। तो फिर उनने थोड़ी सी दवाई दे रखी थी दोनों बच्चों की, मैंने भी उन्हें पे ले ली थी थोड़ी दवाई, मेरे भी उनते आराम हो गया था। फिर मेरी मम्मी वहाँ मामा का जा रही थी, अपने खेतां में चली गई, उड़े तै वीडियो बना बना भेजा। और जमा राजी हो रही थी, आगे इसने अपनी बाहण मिल गई थी, मेरी मौसी भी आ रही थी। फिर दोनों बाहण मिलकर ना, या मेरी मामा की लड़की है, खेत में घूमण चले गए। ये अपने खेत का यो सारा व्यू दिखावें थे, भाई देखो हमारा यो खेत है और हम आड़े आ रहे हैं और इनके खेतां में कोई फ्लाईओवर लिकड़ रहा है। और ये देखो ये लीलबड़ी खान लग रही है बैठी बैठी। हमने भी अपने बचपन में बहुते खा रखी।